अरे ना, वहां तक भी लगाओ, जल्दी जल्दी हाथ चलाओ, बहुत देर लगा दी तुमने इनमें। अच्छा, चाय ले आया, ला दे। अरे, एक इसे दे दे। लो भाई। अच्छा, नू बता, सुन, आज स्कूल में क्यों नहीं गया तू? इतवार की आज छुट्टी। हरामपणा तो नहीं दिखा रहा कहीं? नहीं। ठीक है, जा तू अंदर चल, पढ़ चल के। ओ मंगलू, उरै आ। जी चाचा, राम राम। इतने दिन हो लिए, पैसे थे थारे पे, इब लो तन्ने पुचाए नहीं, आज तक पैसे क्यों नहीं आए? फकीर कहीं के, तेरी औकात है म्हारे सामने खड़े रहने की? बैठ नीचे। थारी औकात म्हारे सामने खड़े रहने की नहीं है। पता नहीं कहाँ रह गए। आ ले तम, कुछ काम मिला तो रहा नहीं। अरे मैं घूमण नहीं गया था, प्रधान की तबीयत खराब हो रही, पता लेण गया था। अच्छा। आज फेर वो मिला मुझे रास्ते में। कौन, शेर सिंह? हाँ, कुछ ना कुछ देख के बड़बड़ाता रहे, दिमाग खराब कर दिया उनने सारे ने। तम या बात आराम तै भी तो बता सको, ये जोर तै बोलना जरूरी है? प्यार तै बोलना ना आता थारे पे? अरे भतेरे दिन बोल लिया प्यार तै, इब सारी उम्र प्यार प्यार रहेगा के? अजी तम उसकी बात छोड़ो, क्यों टेंशन ले रहे? वो तो पागल है। चलो चाय पानी पी लो, मैंने भी ना पी तुम्हारे बिना, इस पेट में चूहे कूद रहे। साला ज्यादा बड़ा नेता बन रहा था, उसे पता नहीं हमने बड़े बड़ों की नेतागिरी ठीक कर दी। वो तो है ही क्या सामान। अरे फूफा, के बात है, बड़े खुश हो रहे, अर क्यों बड़बड़ा रहे इतना? होना ही के था, मैं फकीर के पै तै अपने पैसे मांग रहा था, धमका रहा था उसे, इतने में वहीं सी पदम आ गया। तो फेर क्या हुआ फूफा? फेर होना ही के था, काढ़ दी उसके कानों में खूबी। हाँ, बस पड़गी ठंडक, कुत्ते पिल्लों में कू बात काढ़ के। हाँ, पड़गी ठंडक। मैं तो यूं चाहूं, पदम सिंह की नजर हमेशा मेरे सामने झुकी रहे। अरे फूफा, तम छोड़ो, लो चाय पियो। अर बुआ तम भी। मुझे तो सारी उम्र होगी इसकी सुनते हुए, यू तेरा फूफा किसी की नहीं सुनता। तू घणी बोलने लगी। चल भैंस नुहा, डांगरों को घास कर। हाँ, हाँ, ठीक है, बोले ही बोले, बस का कुछ है नहीं। लो जी, चाय पी लो। अरे वाह, बैठ जा। एक बात कहूँ? बोलो। जब तक सुबह तेरे हाथ की चाय ना पी लूं, गात का अकड़ाट सा नहीं उतरता। इसी बात पे लो। प्यार भरी चाय। चाचा, राम राम। राम राम राजू, आजा बेटा, बैठ। बैठ गए चाचा, क्या बात, केले केले ही चाय पी रहे दोनों? हम थे ही दोनों केले केले ही, और कौन पिएगा? चलो छोड़ो चाय पानी की तो, कुछ मीठा खट्टा कर लो, मीठा खट्टा। क्यों, तेरा बालक हुआ जो मीठा खुआ दे? मेरा तो बालक ना हुआ। तेरी माँ के होया? अरे चाचा, क्यों मजाक कर रहा? मेरी माँ का बालक ना होया, मेरा ब्याह तो थम ही करवाओगे। हाँ, तेरा ब्याह करवा दूं। सरकारी नौकरी वाले तो ठल्ले बैठे, घर घर में तू झांकता फिरे, काम का ना काज का, सेन नाज का, ढंग में रह ले, मच्छर सा। मेरा यार अर्जुन आने वाला कल को। अच्छा। अच्छा, बताया तो था उनने। मकोड़ा भी ठाडा है इसते। अरे चाचा, क्यों मजाक कर रहे, हम तो चले। सुन राजू, अर्जुन को लिए स्टेशन पे से, कदी वो बाट देखू जा। लियामा चाची, लियामा, मेरा यार है वो, सब कुछ ध्यान से। तू चाय पी। इसमें खुशी की क्या बात है? वो तो एक आफत है, और आफत ते जितना दूर रहे उतना ही ठीक है। सारी बात एक जगह, पर मेरे छोरे को कुछ ना कहो, वो शरारती जरूर है पर दिल का बुरा ना है। अगर तुम उसके बारे में एक लफ्ज भी कहो ना तो मेरा दिमाग खराब हो जा। अरे भाग्यवान, थोड़े बहुत लाड मेरे ते भी कर लिया कर कदी कदी। चुप रहो, लाड कर लो उसते। मैं तो कहूँ, बुढ़ापे में ढाल टूट टूट पड़ा लगी। जवानी वाला लाड प्यार दिखा, बुढ़ापे में तड़क तड़क ना पड़े मेरी डबकू। मेरे छोरे को अगर तुमने एक लफ्ज भी कहा ना, हकीकत में अपने घर चल जाऊंगी। अरे नहीं, नहीं, घरों नहीं जान देने का बिल्कुल भी। तेरी सारी बात मान लूंगा, बस थोड़ा सा लाड। बस। मेरी खातर भी राजी सी हो जाए एक बार। थोड़ा सा, थोड़ा सा। हद होगी, हद होगी, बस, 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 बस। लाला जी, साबुन दे दो। साबुन? हाँ। कौन सी? 20 रुपए वाली। ला, यो है 20 रुपए की। इतनी छोटी सी साबुन? और क्या तुझे सारी दुकान दे दूं? इसमें तो खुशबू भी नहीं आ रही। अरे, जब नहावेगा जब तो खुशबू आवेगी। ठीक है लाला जी। मैं तो नू कहूँ, सारा गाम जाणे। नू तो मैं कहूँ, सारा गाम जाणे। चिंटू कहाँ रह गया? चिंटू नहीं दिख रहा। जो काम तू भी लग्या करण, ये तो हमने बचपन में करके छोड़ दिए। अर्जुन नाम है मेरा, अर्जुन। बस भाई। समझा? तेरे जैसों को देखूं रोज मैं, समझा? करेगा चोरी? नहीं, नहीं भाई, और चले जा सीधा आते। जो आते पीछे चमक गया। आज वो कहाँ रह गया झींगा सा? राजू आया नहीं? ओहो, वो ट्यूबवेल में बैठा होगा, पड़ा होगा साला बेहोश, सुल्फा पुल्फा पी का, कुछ पता नहीं इसका। माँ, माँ। आ लिया। ठीक है तू? अरे, यो कौन सा देवानंद वाला हबूब भर का आया? के कर का शहर में? भेज के गलती कर दी दिखे, हैं? अरे पिताजी, तम ना जाणते, यू शहर में फैशन हो। अरे, देखे कमलेश, नोटों का बैग भर लिया, ये बनवा लिए अपने झुमके। और कुछ कमी रहगी सुनाने की? और सुना लो। मुँह ठा का रहा कहियो। ढंग में रह लो। लौंडे को नू तो पूछा नहीं, चाय, पानी, दूध। ना, आती सभ्यता बता रे। शहर में नमस्ते ऐसे तो करे, गुड मॉर्निंग, गुड नाइट। तम तो यहीं रह जाओगे गाँव में ही। हाँ, हाँ, अब तू सिर पे धर ले से, मैं दुश्मन हो गया। ऐंठे लगी मेरी ढबकू गैली। सिर पे तो मन्ने तम्हे भी धर रखा, तम तो ना बिगड़े आज लोग का। रही टूम ठेकरी की, म्हारे घर में किसी चीज की कमी है के? थारे हाथ पैर टिक गए, तम खुद दोगे बना के। जब इसका टाइम होगा यू बना देगा, ढंग में रह ले। अरे माँ, तू एक काम कर, ये तो छोड़, तू कुछ खाणे पीणे के ले ला मेरे लिए, बहुत भूख लग रही और थक भी रहा मैं। वहीं दूंगी ऊपर रोटी, यहाँ खान देगा राक्षस कहीं का, तेरे हाथ में तो खोस लगा, यू जिंदा है किसी को। पदम भाई, भाभी केड़ी बेइज्जती करेगी? भाई, अपने जाकत के आगे किसी की कुछ नहीं चलती। उसका इतना हिरवा करे, अब मुझे भी कुछ नहीं मानती उसके आगे। और वह सच्चाई है, माँ देखे अपनी औलाद का हिरवा तो करे ही है। अरे के साबुन दी दादा तन्ने या? ना इसमें खुशबू। अरे के बात होगी? एकदम बेकार साबुन है, इसमें खुशबू भी नहीं है। अरे खुशबू ढूंढ रहा है? महीना तो तुझे नहाए हो गया। अरे कंपनी की इतनी बढ़िया साबुन थी, इसमें भी बदबू कर दी। अरे आदमी नहाने की, तू ले जा इसे, जा। तू राख इस साबुन को, तू मरेगा। या अपनी साबुन पकड़ और ला मेरे पीछे। झूठा, तू झूठा लाला। नहीं तो मुझे सारा गाम जाणे। यू तो फेर मरा के। अरे झींगे से, तू पट रखा के? उस्ताद, देख नहीं रहा, बॉडी बननी है। अरे झींगे से, तू दोपहरिया पट रखा के? देश का वर्ल्ड कप जीतना है, वर्ल्ड कप। World cup? अरे इस पहलवानी में वर्ल्ड कप हो रहा है के? भाई वो तो क्रिकेट में हो रहा है वर्ल्ड कप। अरे इसमें तो शील्ड हो रहा है। बस कुछ भी हो उस्ताद। अरे इस दोपहरी में मरा के पटक जाएगा भाई, घरू चले जा, चले घरू, आजा। चल उस्ताद, जिब तू कह रहा। ठीक है, अन्नी 500-700 बैठक और मारता मैं। अरे बस, मरगा के आज बिल्कुल सारी करके जागा के? उस्ताद, चक्कर से आ रहे मुझे तो। अरे मैं नू कहूँ था राजू, अरे क्या हो गया? ले, उड़ गया दिखे भाई तेरा तो वर्ल्ड कप। ठाइए उस्ताद। इब you world cup मुझे ठाणा पड़ेगा दिखे। और जय सिंह पे 6 महीने का ब्याज रह गया। अरे यू राजपाल है, इसका तो साल भर तै ब्याज नहीं आया, पैसे नहीं आए, काम नहीं चलने का, जाणा पड़ेगा इसके धोरे तो भाई। पापा जी, कोई अंकल आए थे, चिट्ठी दे के गए। अच्छा, तू एक गिलास पाणी ल्या। ठीक है। ये तो सुरेश चौधरी किराणे वाले तै आ रही और लड़की की शादी है, यहाँ तो जाणा पड़ेगा, अपणा ही घर है भाई। पापा जी, लो पाणी। अर धर दे। 100 रुपए दे दो, चॉकलेट लाणी। बे 100 रुपए अर चॉकलेट? अर ले 10 रुपए, जा। बच्चे भी आजकल के भाई कमाल हैं। अरे शेर सिंह है के? आओ प्रधान जी, आओ। क्या हाल है? बैठो। ठीक, बढ़िया। बताओ प्रधान जी, मेरे लिए क्या सेवा है? अरे सेवा के थी भाई, वो राजपाल आया था मेरे धोरे, उस पे तेरे कुछ रपे होंगे। पिछले साल उसका बाप गुजर गया था, आर्थिक स्थिति खराब होगी उसकी, ना उसका मूल का ब्योंत है ना ब्याज का। तो मैं क्या करूं? अरे करना के था भले आदमी, उसका ब्याज तो दे छोड़, रही बात मूल की, वो मैं दे दूंगा। नमस्ते अंकल। नमस्ते बेटा। अरे शेर सिंह, ये तेरे साले की लौंडी दिखे है। हाँ, ये नैना। अच्छा, जीती रहो बेटी। लो प्रधान जी, चाय पियो। अरे भाई, चाय तो पी लेंगे, कैसे करें उसका, वो राजपाल का? तो ठीक है प्रधान जी, थारी बात तो मैं घेरता नहीं, ब्याज की तो जरूरत नहीं, लेकिन मूल कल को ही भिजवा दियो। कल की तो बात छोड़, आज ही सांझ को पुचवा दूंगा। ठीक है जी। और मैं चलूं, देखूं वो इंजीनियर भी आ रहा सड़कों का सर्वे करण। अच्छा तो प्रधान जी। अच्छा भाई। बहुत मोटा नुकसान हो गया भाई। चलो। आरती, के बात आज लाला दिखाई नहीं दे रहा? कहाँ मर गया आज लाला? रामफल पे तो 2000 रुपए लेन गए। तुम बताओ, तुम क्या लेन आए? अरे तड़के दिन ते पहले और हिला ना पाया उसे। उनकी छोड़ो, अपनी बताओ। अरे मजा बात है तू, धुम्मा काटने की मशीन। धुम्मा काटने की मशीन? म्हारा ना है कोई धुम्मा काटने की मशीन। अरे है तो, वो धरी निसामी। अरे ल्या ठा के। ओहो, सिगरेट फूक है रहा। अरे हाँ, यही तो धुम्मा काटने की मशीन। ले। ल्या माचिस भी दे। पूरी पिएगा? हाँ, और क्या, आधी भी माँ। अरे, अरे, भाई, रामफल के भी आगे, सुखबीर के भी आगे, हरपाल के भी आगे, और वो जगबीर रह गया भाई। जगबीर। ले माचिस, ये बता कितने दूं? देता कितने, जितने इसके हो गए धर दे। यो अर्जुन के कर रहा? अरे आरती, अरे आरती, अरे आरती, अरे आरती, अर्जुन, अरे ये कर के रहे? कितने दूं? क्या दे, कितने दे, क्यों दे? अरे सिगरेट के पूछ रहा। अरे और के देता? 10 रुपए दे दे। हैं? 10 रुपए ले ले भाई, ले। चल लाली, भीतर चल, भीतर चल तू। ये कहाँ झांक रहा तू, हैं? कहाँ झांक रहा? अरे लाला, तू भी पागल ही हो गया दिखे। अच्छा, हम पागल हो लिए, हैं? अरे चल, अपना काम कर तू। आरती, उरा आ बेटा तू, यहाँ आ तू। हाँ ये पिताजी। पदम का छोरा है ना, इससे दूर रहा कर तू, समझ गई? हराम है यो, हराम। ठीक है पिताजी। चल भीतर। हैं? मैं तो सारा काम जाने, मैं सब कुछ जानू। अमरूद क्या भाव दिए भाई? 100 रुपए किलो दिए भाई। अरे के कीड़े, ल्या दिखाइए भाई एक बार। ये सड़े केले बेच रहा तू, अरे कौन खाओगा इन्हें? मारा लोगों को। अरे ल्या सेब दिखा तू। अरे तू के दिखाओगा, ल्या हम अपने आप देख लेंगे। अरे 20 रुपए का आयु, दूसरा लूट ही रहे, दिक्खो। अरे भाई, पैसे तो देता जा। पदम का दिखे यो? हाँ जी, यो डेली आवे, कुछ ना कुछ ठा के ले जा। हाँ, जानू मैं इसके बाप को, केमो से। पदम भाई, राम राम। राम राम भाई, राम राम। मैं तो घर गया था भाई, तू वहां भी नहीं मिला। कमल भाई, ऐसी क्या बात होगी जो तू मुझे ढूंढता फिरे? भाई, तन्ने अपने लमडे को कुछ ज्यादा ही छूट दे रखी। कमल भाई, या छूट वाली कौन सी बात? वो जो अड्डे पे फल वाला है ना, उसके यहाँ जावे, फल ठा के खा ले, और जब वो पैसे मांगे, उसे धमका दे। यो उलाहना तो तेरे भाई प्रधान ने भी दिया था मुझे। अच्छा। और यो सभी को पता, तुझे भी पता। उसकी माँ ने उसकी आदत इतनी खराब कर रखी, मेरे तो नाक में दम आ रहा, मैं तो तंग आ रहा उससे। गांव में तुम्हारी बढ़िया इज्जत है, इस तरह की उसकी हरकतों से थारी इज्जत खराब होवे गांव में। ठीक है कमल भाई, तू कह रहा, उसे फिर समझामा, और एक बार नहीं, कई बार समझामा। कहाँ है वो तेरा लाडला बेटा? यहीं हैगा 2 घंटे से। बुला उसे, कहाँ है? उनने मेरा दिमाग खराब करके रख दिया। वो यहीं था, बाहर तो तम आए। अर्जुन। हाँ पिताजी, के बात होगी? बात के होगी? तू नू बता, कहाँ था? अरे यहीं तो था मैं। यो आज हमें यहीं का पता नहीं चला, कहाँ था अक यहीं था। तुझे पता, प्रधान आज उलाहना दे रहा था, ठेले वाला का सेब ठा के खाया इनने और उसके पीसे नहीं दिए। प्रधान नू कह था, तेरा लमडा तो बहुत बदतमीज है। जाओ, मैं समझा दूंगी, जाकर आराम कर लो। अर्जुन बेटा, तू ऐसा काम क्यों करे? क्यों लावे तू उलाहना? तेरा बापू मेरे सिर पर चढ़ जा, उसे तो बहाना चाह मेरे ते लड़ने को। माँ, मैं ऐसा कुछ ना करता, वो तो मुझे पता चल गया, उस रेहड़े वाले का टेम खराब होगा अब जा, साले उसे जाकर कल को काटूंगा। ऐसा काम ना करा करे, मान जा, कल को बहू भी आओगी, के कहेंगे हम? एक काम कर, थोड़ी बहुत देर खेत में चल जा कर अपने बापू के साथ, हाथ बटा दे कर। माँ, मेरे पर नहीं होता देख खेत वेत का काम, बस यू किसी पर करवाओ ना करवाओ, देख मेरे पर तो होने का नहीं बिल्कुल भी। हाँ, बस समझ लो तुम। जब वह काले सिर वाली आओगी, उसे धंतू खिलाओगा के? और बहू के लिए तो घूमता फिर रहा माँ सारा दिन, और क्यों भागा फिर रहा मैं? इसे तो समझाना ही बेकार है। इसने और उसके बापू ने मेरा खून पी दिया। अरे माँ, तुम तो महा बेकार हो रे, तुम तो कुछ समझते ही नहीं। चल, हम तो चले हैं। यार, ये तो बड़ी कमाल की चीज है। पर या है कौन? या जरूर देखनी पड़ेगी। ओहो, इसके बारे में तो राजू बतावा कुछ। इस तो भाई राजू करावा सेटिंग। इब कुछ भी हो जाओ भाई, या जरूर चाहगी। वाह। अरे राजू, अरे राजू, अरे राजू, ओ राजू। हाँ उस्ताद। अरे यार, तू भी सारा दिन यहाँ हाथ उठवा जा खेत में। जी क्या करा उस्ताद, मेहनत तो करनी पड़ेगी, मेहनत नहीं करेंगे तो खावेंगे के? अरे म्हारे की ढाल रह कर जिंदगी का मजे ले। अजी उस्ताद, थारी इतनी जमीन म्हारे पे होती तो हम भी ऐश करा करते, जिंदगी किस्त भी कट रही। अरे किस्त तो तेरी हम दे देंगे। किस्त दे दोगे? और? चल उस्ताद, बता क्या करना? अरे मैं नू कहूँ था, उस लाल मिर्च का क्या हुआ? लाल मिर्च का? लाल मिर्च तो नाक पे मक्खी नहीं बैठने देती उस्ताद। अरे सब बैठण देगी, तू जाने तो मुझे। उसका फूफा शेर सिंह है, जान तै मार देगा तुझे अर मुझे। अरे मैं अपने आप देख लूँ उसका फूफा ना को। भाई, टाल है। टाल है? जा, अपनी किस्त भी तू आपे भर लिए। मरने तै बढ़िया किस्त ही भर लूंगा। हाँ जा, हम कल को अपने आप बात कर लेंगे उससे। क्या हुआ? पता नहीं यार, बहुत भारी भारी चल रही है। चलो ठीक है, आगे से ही कराएंगे, चलो। 2-3 दिन से भारी भारी चल रही थी यार। अरे यार। रुको, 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 रुको। क्या बात है? मैं नू कहूँ था, वो कालू का राजू देखा तुमने? कौन कालू, कौन राजू? हम किसी कालू के राजू को नहीं जानते, ठीक है? साइड हटो, जाने दो हमें। क्या बात अर्जुन भाई, तेरी तो उनके सामने बोलती बंद होगी। अरे बोलती के बंद होगी मेरे भाई, तू सही कह रहा था, यो तो भाई घणी चरचरी है। जब ही तो कहूँ था अर्जुन भाई, इससे दूर रह ले, भूल जा इसे। जिंदगी में तो पहली बार कोई छोरी पसंद आई, और राजू भाई तू कह रहा है इसे भूल जा। इसके लिए तो मैं कुछ भी कर सकूं, पर इसे मैं कभी भूल नहीं सकता, समझा तू? ए, पदम सिंह जी आ रहे? शेर सिंह जी भी यहीं? आज तो कुछ लग रहा होगा। इधर तो पदम सिंह जी और इधर तो शेर सिंह जी। हो सके आज तो रणबू भी यहीं होवेगी। लाला, एक सिगरेट दे। अच्छा जी, दे रहा। लाला, पहले सिगरेट इधर ला। अच्छा जी, दे रहा। लाला, पहले सिगरेट इधर ला। अच्छा जी, दे रहा। लाला, अगर समय तेरा ठीक है तो पहले सिगरेट इधर ला। दे रहा जी, दे रहा। लाला, अगर तुझे अपनी लुगाई की मांग में सिंदूर देखना तो पहले सिगरेट इधर ला। इसे दी तो ये मारेंगे और इसे दी तो ये मारेंगे। बखत तो मेरा खराब है। पिताजी, राम राम चाचा जी। क्या हो गया इसके? बेहोश हो गए पिताजी। चल पिया ला पाणी वाणी। लाला है ना, चौधरी की दहाड़ सुन के बेहोश हो गया। पिताजी, पिताजी, उठ जाओ, अब तो चले गए वे। चले गए? हाँ। हे राम, हे भगवान, हे भगवान, आज तो जान बच गई। मैंने तो दूध धर रखा चूल्हे पे, दूध ना निकल जा। हाँ भाई, अरे कहाँ गया भाई? हाँ जी। अरे चाय बनाइए बढ़िया सी। अच्छा जी, कै कप बनानी? अरे एक ही पीमा, और कितनी पीमा भाई? वही प्या दे। बैठो सर, कुर्सी ले लीजिए, अभी लाऊं बना के। चाय आ गई जी बाबूजी आपकी। ओहो, लो भाई। बढ़िया चाय बना रखी है भाई संजीत तो। लाओ बाबूजी, इसके 25 रुपए दे दो चाय के, राम प्यारी के। अरे 25 रुपए की आ रहा है चाय? अजी मेरे यहाँ तो राम प्यारी का 25 रुपए खुला रेट है। धर तू इसे। हाँ, 25 रुपए नहीं, पता नहीं कितना। चल भाग यहाँ तै, नहीं मिलते कुछ भी। हाँ, बता। दार तो रोज पे कुछ स्वाब का जुगाड़ हो जाए। सही कह रहा भाई तू, सही कह रहा भाई। भाई वो नैना है ना, जब भी यार वो बराबर में को लिकड़े ना, कालजे में आग सी लग जा। अच्छी में लिकड़े, ऐसा ही आ जा। वो तो भाई शेर सिंह की भतीजी। शेर सिंह तो भाई बहुत खतरनाक है। हाँ भाई, ये तो है, ये तो है। अरे है तो भाई बड़ा खतरनाक, ऐसे को तो हम भट्टे की नींव में दफना देंगे। हाँ भाई, हाँ भाई, हाँ भाई, हाँ। ओ, आ ली वा, चल पीछे हो। आज चाहे कुछ भी हो जाओ, मैं अपने दिल की बात उसे कह कर अम्मा। ओ, पीछे हट, चल, पीछे हट। ला भाई, हम तो पीछे ही है, जो तेरे बहुत तो कर लिए। उफ, हटो। आहा। मम्मा, गिरा दिया मुझे। खड़े हो जाओ अब। बदतमीज। मैं तेरे ऊपर जान के थोड़े गिरा, वो तो मुझे राजू ने धक्का दे दिया। अच्छा, जानू मैं तुम जैसे गुंडों को। जानबूझ के लड़कियों को छेड़ने के बहाने ढूंढते हो तुम, ठीक है? और जब भी कोचिंग से आती जाती हूँ ना, मेरे रास्ते में जरूर आओगे तुम। काम धंधा नहीं है क्या कुछ? अरे वो तो मुझे राजू ने धक्का दे दिया, और मैं तेरे ऊपर गिरू था। खाली टाइम यहाँ खड़े होके बस हमें ही ताड़ना होता है क्या तुम लड़कों को? सुन भी रहे हो क्या बोल रही हूँ मैं? सुन रहे हो, नहीं सुन रहे? पागल वागल हो गए क्या? इश। पागल था तो नहीं, पर तै बना दिया। और सुना तू यार, बस पता नहीं क्या चल रहा है और तेरी लाइफ में क्या चल रहा? अच्छा, क्या होता है ये? मुझे नहीं मालूम। एक्चुअली मुझे हिंदी में प्रॉब्लम है। अरे, ये कौन है? ये शेर सिंह चाचा की भतीजी। अच्छा नैना, तेरा अर्जुन के बारे में क्या ख्याल है? कौन अर्जुन? कैसा ख्याल? अरे वही अर्जुन जो तेरे रास्ते में साइकिल रोकता है और कालू के राजू के बारे में पूछता है। मरने दे उसको, मुझे उससे कोई प्यार व्यार नहीं है। और ऐसे ऐसे लोग तो मेरे पे हजार फिदा हैं। तो इसका मतलब तू उससे प्यार ही नहीं करती? मैं क्यों प्यार करूंगी उससे? मुझे नहीं पसंद है वो। मुझे तो वो अच्छा लगता है। तो तू प्यार कर ले उससे। मैं कैसे कर लूं? वो तो मुझे घास ही नहीं डालता और वो साइकिल भी तुम्हारी रोकता है। हाँ, इस बार रोकने दे, देखती हूँ उसको। ऐसा मजा चखाऊंगी ना अब की बार उसको, पता चल जाएगा मुझसे पंगा लेने का। खैर छोड़ो, तुम पढ़ाई करो। फूफा जी, चाय पियोगे क्या? थोड़ी देर में ले आइए। अरे आंधी हो रही, तू दिखता नहीं कुछ। जानबूझ के थोड़ी गेर दिया। जाणू मैं तेरे जैसों को। आराम से, मेरे फूफा जी बैठे हैं अंदर। अरे तू डरती होगी अपने फूफा तै, हम ना डरते उसी तै, समझी? उस्ताद। हाँ। चल छोड़, भाभी है अपनी, अगर इसकी जगह कोई और होता ना तो मार काट देता, मार काट। इस गांव में आग लगा देता। चल, चल, थम जा, थम जा, अरे बस। अर्जुन, अर्जुन, अर्जुन। बेटा, एक बार खेत में चल जाता, तेरे पिताजी सुबह के जा रहे हैं पानी चलाने के लिए। एक आधा काम करवा देता, चाय ले जा उनकी। अरे मैं नहीं जाता माँ, किसी और को देख ले। अरे उठ जा। अरे माँ, अरे माँ, अरे तू मुझे परेशान ना कर खामखा। परेशान नहीं करे मैं, उठ। चल जल्दी सी, मुंह नहीं करा करते। अरे माँ, मैं नहीं जाता बिल्कुल भी, तू तो खामखा सारा दिन मुझे काम बताओ जा। मैं भी दुखी आ रही हूँ दोनों बापू बेटे से। कौन मांग लगा रखा है पूरे दिन। कहाँ जा म्हारे बगैर, कहाँ चले नैना जी? हमारी भी तो सुन लो। अकेले अकेले थोड़ा टाइम हमें भी तो दे दो। छोड़ो मुझे, अरे छोड़ो मुझे। अरे कैसे छोड़ दें? अरे नहीं। तुझे कोई चोट वोट तो नहीं लगी? नहीं, नहीं, मैं ठीक हूँ। तो ठीक है। चलें? कोई बात हो रहा है, बता दिया कर। ठीक है, मैं दिल का इतना बुरा ना हूँ जितना तू सोचे है। अच्छा जी। यार आरती, यार तू बिल्कुल सही बोलती थी। वो अर्जुन लड़का बहुत अच्छा है यार। अब आया तेरी समझ में? मैं पहले से ना बोलती थी तुझे। अब मैं सोच रही हूँ कि उसको प्रपोज कर दूँ। ये सबसे अच्छा रहेगा। चल जल्दी चल। अरे राजू, क्या बात है, आज तो बड़े अच्छे कपड़े पहन रखे हैं। ब्याह में जा रहा मैं, ब्याह में। ओहो, चलो वो बात तो ठीक है, लेकिन आज अर्जुन दिखाई नहीं दे रहा। अर्जुन! अरे पागल, ऐसा कुछ नहीं है। मैंने तो आपको पहले ही भाभी मान लिया था। अच्छा चलो ठीक है, एक काम करना, वो आएगा ना तो उसको मेरा नंबर दे देना। नंबर? नंबर तो मैं दे दूंगा। अजी इनका भी नंबर दे दो। अच्छा, के करेगा मेरे नंबर का? अजी हम भी कुछ प्यार मोहब्बत के सपने देख लेंगे। मका बस बस, थम जा, 1.5 फुट। 1.5 फुट ना कह दिए, तेरा होने वाला प्यार हूँ मैं। अच्छा, थम जा। I love you. My foot तेरा लव you. चल। हाँ, सही कह रही तू। नैना की बुआ, ते चाबी दिए स्कूटर की, मैं शहर जा रहा। लो जी। मैं शहर जा रहा, रामपाल आवेगा, उससे पैसे लेके धर लिए। ठीक है, पैसे तो मैं ले लूंगी। आप ऐसा करो, उधर को तो जा ही रहे हो, नैना को भी छोड़ते चले जाइयो। हाँ ठीक है, बुला। नैना। हाँ बुआ जी। फूफा जी, आपको लेट हो रहा होगा, आप चले जाइए, मैं साइकिल से चली जाऊंगी, आपको देर हो रही होगी। क्यों, तेरा दिमाग खराब हो रहा? जब ये उधर को जा रहे तो उधर को चली जा, फिर उधर से बैठ कर जाइए फूफा जी के साथ में। अरे उरे आइए भाई। हाँ जी बाबूजी। इस टोकरे को तो धर दे। अच्छा जी। खेत में चला जा, फावड़ा लेके धान में पानी चला आ। पानी तो चला दिया था मन्ने बाबूजी। अरे वो किसी और के चला दिया, आज अपने को भर का। चल। अच्छा जी। रे सबरा नशेड़ी। अर्जुन, चल बेटे, एक बार मुझे खेत में छोड़ का। अरे मैं नहीं जाता पिताजी, तुम ही चले जाओ खेत खात में तो। भाई, उनके ते ट्रैक्टर लेना, मुझे छोड़ के आ जा, तू बाइक पे आ जाइए। चलो ठीक है। अरे पिताजी, तम पीछे बैठो, मैं अपने आप चलाऊंगा। भाई, तू अनाप शनाप चलावे, मुझे चलाण दे। अरे कुछ ना पिताजी, तम खामखा डरो जाओ, चलो बैठो पीछे। ठीक कर ले भाई, आराम ते चलिए। ठीक है, चल बेटा। तो नैना दिखे। अरे नहीं, नहीं, ये तो कोई और है भाई। अरे मारेगा के गेर दिया? अरे मुझे गेर का कहाँ जा लग रहा, भाग गया। अरे सबरे बहरा हो रहा के, मैं गिर गया, मुझे ठाता जा। अर्जुन, कहाँ है अर्जुन? यहाँ ना आया वो। आज मैं जाऊँ खेत में बाइक पे ते पटक के चला और पीछे मुड़ के भी नहीं देखा एक बार भी। थारे पे बैठना तो आता नहीं, गलती उसकी काढ रहे। पकड़ के ना बैठे होंगे, घेर दिया कहियो, बैठ जाओ। अरे भागवान, कदी तो उसकी गलती मान लिया कर। जब वो गलती करता ही नहीं, क्यों मानूं? तुम तो उसके पीछे पड़े रहो, मैं भी पड़ जाऊं। उस लौंडे की मुझे जिंदगी हराम नहीं करनी, पागल नहीं करना उसे। अंधी हो रही उसके लाड में। उस लौंडे के पीछे पड़ना छोड़ दे, वरना अपने छोरे को लेकर बहुत दूर चल जाऊंगी। उसकी शिकल तो बहुत दूर की बात है, उसकी परछाई भी दिखाई नहीं देने की। आई दिमाग में? बस सच्ची कहावत है, बड़ों ने सच्ची कहा, ब्याह के लड्डू खाए तो पछतावे और ना खावे तो पछतावे। घलगी भाई, घलगी। अरे झींगे तू? अरे के कर रहा तू यो? बस उस्ताद, बूझ ना क्या कर रहा मैं। अरे फेर भी तू सौरे के कर रहा तू यो? मैं मरना ही लिख रहा किस्मत में। सौरे सबके घर बस गए, म्हारा घर बस का नहीं दे रहा। वह तेरे वाली भी तेरे लिए ही नंबर देगी। मेरा नंबर देगी? मेरे वाली कह रही मुझे my foot. तो यार तू अंदर थोड़ी मर जाएगा। बस उस्ताद, मुझे मरना होगा ना, मैं अंत मर जाऊंगा। अरे गड़े गुड़े में गए, वहीं तो मरेगा तू। अला नंबर दे मेरे वाली का पहले, ल्या दिया तावड़ा। उस्ताद, तेरे वाली को तो नंबर ही हो रहा, और मेरे बारे में भी सोच ले कुछ, नहीं मरूं मैं। और भाई, म्हारी तो लाइफ बन गई। तो म्हारे तो मरने में ही फायदा है। अरे बिना मरूं काम नहीं चलेगा तेरा। नहीं चलना उस्ताद, बिल्कुल भी कतई। बिल्कुल मान नहीं रहा कि तू नहीं मानना उस्ताद, बिल्कुल भी। अरे मना नहीं कि तू सुसरे। ले फिर। ए, उस्ताद, ले। नहीं मरता मैं। ले। नहीं मरता उस्ताद, बता, नहीं मरता। मरेगा फिर। मरना कैंसिल उस्ताद। चल, छोड़ दिया। चल उस्ताद जी, जिब तू कह रहा। खोल उसे, खोल। कहाँ जागी वा झिंगी सी और? चल घरू। ए उस्ताद, मेरे को नहीं चला जा रहा है। अरे चल, चल। मेरे को नहीं चला जा रहा उस्ताद, तन्ने तो मेरी पतीली सुझा दी। अरे थम जा। मेरे को नहीं चला जा रहा उस्ताद। अरे भाई। मेरे को नहीं चला जा रहा उस्ताद, मेरे को नहीं चला जा रहा बेचारा। हम करवाऊं तेरी सेटिंग उसते। ठीक है भाई झिंगे। यो तेरा लाडला, इनने मेरा खून पी दिया। और बस तू भी उसकी होड़ ले लेके चले जागे और बस मेरी छाती पे चढ़ जागे। है तेरे में खून, ला लिया। आ जा बेटा, आइए, आप बैठिए कर यहाँ। आगे पिताजी, के बात? बेटे, एक आधा काम जीवन में सोला भी करके देख ले। मेरी तो गैल तो ऐसा काम कर दिया, गाम में लिकड़ना भारी हो गया। लाला की दुकान के बारे क्यों लिकड़ूंगा? सुनिए भाई चौधरी साहब। अक हाँ भाई। तेरे लमडे ने मेरी ऐसी तैसी कर दी, कदी उठा के खा ले, कदी उठा के खा ले। उसे समझा लिए, मेरी दुकान पे तो ठावे, खावे तो खावे, साथी को भी खुआवे, पैसा लेना ना देना। एक आधा काम ऐसा कर दे जो मैं नू कह दूं, मेरा बेटा बहुत होशियार है, बहुत सुथरा है। हो गए खत्म सोले। हाल तम करोगे इस उम्र में, यू करेगा। ऐसा है, एक लाडला, ढंग से बोलना तो बोल ले कर, वरना बिल्कुल बोलना बंद कर दे। आई दिमाग में, वरना अपने छोरू को लेकर अपने घरू चल जाऊंगी। जिंदगी भर शिकल नहीं दिखाने की तुझे। देख, एक बात सुन ले, तुझे 25 साल हो गए थ्रेट देतू देतू मुझे। ऐसा लेकर अपने घरू चली जाऊंगी, अपने घरू चली जाऊंगी। जो तू अपने घरू चली गई नी, तेरे जाते ही दूसरा ब्याह कर लेम्मा। तम दोनों फिर अपनी राम कहानी लेकर बैठ गए। पिताजी, तम नू बताओ, शेर सिंह थारी या दुश्मनी क्यों हो रही? के वजह है? आज लोग हमें इस बात का पता नहीं चल रहा। बेटे, शेर सिंह को मैं जानू। दुश्मनी की जड़ म्हारी वहां तै जमी, वो ब्याज बंटे का काम करे। वो उसे गरीब आदमी को पिटन लग रहा था, उसे मार गेरता, वो मैं जाके छुटा दिया। बस यंते जड़ जम गई मेरी उसकी, यंते दुश्मनी शुरू होगी। या भी कोई बात है? यही तो असली बात है। अच्छा, या बात है। नैना बेटे। जी फूफा जी। तेरी पढ़ाई कैसी चल रही? पढ़ाई तो बहुत अच्छी चल रही फूफा जी। और वो तेरी सहेली कहाँ आजकल? वो तेरी साथ स्कूल में नहीं जाती? नहीं, नहीं, वो तो अपने मामा के वहां चली गई, वहीं पढ़ेगी अब। बेटी, तुझे आने जाने में कोई दिक्कत तो नहीं होती? अगर कोई दिक्कत होगी तो मुझे बता दिए। बेटे, इसे सारी परेशानी बता दिए, कदी कोई सी रह जा। तू जाने नैना की बुआ, तू ज्यादा ना बोल ले। सब जाना है तुझे, दो घूंट पी के धर्मेंद्र हो जा, सुक्की धमकी देता फिरे। रे, तू मेरी गैरत को ना ललकारे, वरना इस दिल में इतना तूफान भरा, एक फूंक में सारे गांव को उड़ा दूंगा। अरे फूफा जी, आप जाओ, जाके आराम कर लो, थक गए होंगे। अरे यार, नैना तै बात करा देखो एक बार, नंबर तो है इसका। हेलो, कौन? कौन? पहचानो? अर्जुन, तुम? हाँ, मैं। अरे तुम पागल, मरवाओगे क्या? ऐसे कभी कॉल मत करना। क्यों, के बात होगी? मैं खुद कॉल करूंगी तुम्हें। अच्छा? हाँ, और? अच्छा। जब फूफा जी घर पे होंगे तो कॉल नहीं करूंगी। अच्छा? एक्चुअली वो गुस्से से मिजाज के हैं ना, इसलिए। और वा तेरी बुआ? बुआ? बुआ तो बहुत अच्छी है। घर में सबसे ज्यादा मुझे वही प्यार करती हैं। म्हारा जिक्र कसा हो थारे घर में? आपका जिक्र तो हमारे घर में हो ही जाता है रोज। म्हारा जिक्र? आपके और हमारे घर में जो मनमुटाव है, वो कैसे खत्म होगा यार? अरे हो जागा सब, तू चिंता ना करे, सब ठीक हो जागा। बस तू मेरा साथ ना छोड़ दे कदी। आपका साथ तो मैं अब कभी नहीं छोड़ने वाली। अच्छा जी, सच्ची? हेलो, हेलो, ये तो फोन ही कट गया। अर्जुन, ओ अर्जुन, ओ उस्ताद। अरे के बात है? नैना आरती कॉलेज में लग रही जाण। अच्छा। तावळा आ नीचे। अरे साले आराम तै, बापू है नीचे। अरे तू तावळा आ। चल चल, आ लिया। हे भगवान, मैं तो चारू ओड़ नैना नैना दिख रही। नैना तू? आज इतना उदास क्यों खड़े हो? यूं ही। अच्छा, तो फिर क्या सोच रहे थे? नैना, मैं बस एक बात कहना चाहूँ था। नैना, मैं तेरे से बहुत प्यार करूँ। प्यार करते हो? अच्छा, प्यार करते हो। तो फिर क्या किया जाए अब? मैं तो अपने दिल की बात बता दी तुझे। दिल की बात? इब तू बता। मैं क्या बताऊं? जो तेरे दिल में है वो बता। अच्छा, राजू नजर नहीं आ रहा? राजू जा रहा हो कहीं, यंग होंगे। अच्छा, तो आज तुम अकेले हो? मुझे भी अकेले आना पड़ा। क्यों? अरे वो आरती के घर पे कुछ गेस्ट आए हुए हैं। अच्छा अच्छा। इसलिए। कोई बात नहीं। तो फिर मेरे बारे में क्या ख्याल है तेरा? तुम्हारे बारे में? तुम्हारे बारे में, मैं भी तुमसे बहुत प्यार करती हूँ पागल। अरे मैं लुट गया रे, लुट गया। जीना तेरे लिए, जीना तेरे लिए, ओ। जीना तेरे लिए, जीना तेरे लिए। सांसों का आना, सांसों का जाना तेरे लिए है, दिल मेरी जाना दीवाना तेरे लिए। जीना तेरे लिए, जीना तेरे लिए, ओ जीना तेरे लिए, जीना तेरे लिए। अगर हम बिछड़ गए तो फिर कैसे हम रहेंगे? एक दूसरे से दूरी कैसे भला सहेंगे? अगर हम बिछड़ गए तो फिर कैसे हम रहेंगे? एक दूसरे से दूरी कैसे भला सहेंगे? लाऊंगा अपने खून की, लाऊंगा अपने खून की मैं ही ना तेरे लिए, जीना तेरे लिए, जीना तेरे लिए, ओ जीना तेरे लिए, जीना तेरे लिए। आज कितना सिर में दर्द हो रहा है। चाची, चाची, बिजली वाले आ रे, केबल के रखो तो तार दे। म्हारे अटैक करेगा क्या तू? अटैक पटैक नहीं चाची, उलाहना आ जाएगा। के उलाहना आ जाएगा? हमने कौन सी चोरी कर रखी? आ रहे हैं, आ जान दे। मैं निमट लिया अपने आप, ले आगे। मुझे ऐसा लगा इनका एसी भी दिखे है, लोड काफी चल रहा। चलो चेक कराओ एक बार खड़े होके। मैं तो करवा दूंगी चेक। चाची, कोई चेक बात करवा। नहीं। चलो आओ। मैं कराऊंगा चेक, चलो। हाँ, चलो। अर्जुन, तुम? अर्जुन, तू? बाहर बुआ बैठी है, मरवाएगा क्या? अरे बुआ की टेंशन ना ले तू, बुआ का तो करिया मैं इलाज। अर्जुन, मुझे यहाँ से ले चलो, ये घर वाले कभी हमें एक नहीं होने देंगे। अरे यार, एक बात बता, दो परिवार की इज्जत की बात है, मैं तुझे कैसे ले जाऊं? तू उनके बारे में तो सोच, वे म्हारे से इतना प्यार करें, वे म्हारे माँ बाप हैं, और हम अपनी खुशी के लिए हम इनकी इज्जत माटी में तो नहीं मिला सकते। चलो यार, हमारे घरों की दुश्मनी कब ठीक होगी? अरे यार, मैं सब ठीक कर दूंगा। अच्छा चलो, अब तुम एक काम करो, तुम अभी तो चले जाओ, मैं तुमसे कल मिलने आऊंगी। पक्का ना? पक्का। देख ले, जो आई ना फिर अम्मा में। ठीक है, ठीक है। ठीक है, ओके, बाय। बाय। कहाँ रह गया उस्ताद? तावला आ जा। अरे आलिया, क्यों खड़दू काट रहा? अरे वे कहाँ हैं सारे? मैं तो सब भेज दिए बाहर। तावला आ जा उस्ताद, तावला आ जा। बुआ, मैं थक गई चलते चलते, बहुत देर होगी, कहीं बैठ जाते हैं ना। कोई बात नहीं, आगे बैठ जाएंगे फिर से शाम को। किसके खेत हैं ये? ये बेटा उनके हैं, पदम सिंह के। पदम सिंह? चलो फिर। यहाँ बैठेंगे, देख। बैठ जा। सही है अब तो? हाँ, अब थोड़ी देर रेस्ट करके ना फिर चलेंगे यहाँ से। ठीक। बुआ, बहुत तेज प्यास लग रही है। तो ऐसा कर, देखिए ऊपर का टिफिन ले, खाली है, और पानी लिया वहां से, ठीक है? अरे ओ राजू, यू देख ले के हो रहा। अरे तुझे कितनी बार कहा, मेरा तो टाइम लगता नहीं, और ऐसे ही करवा दे, ठीक है? यू देख पानी की ढाल लग रहा। उस्ताद, मन्नै मिस्त्री को फोन कर रख्या, आ जाएगा थोड़ी बहुत देर में। उस्ताद, उस्ताद, भाभी आ रही, भाभी, भाभी। अर्जुन, तुम यहाँ क्या कर रहे हो? अरे वो लगा रखे थे मजदूर वहीं के बांधण, सवेरे तड़के लिकड़े नहीं, मगर मरेंगे दिखे गर्मी में, पानी पात पी लेते। तू और तेरी फुप्पी यहाँ तो फ्री में क्या कर रहे? मैं और बुआ जी तो फूफा को खाना देने जा रहे थे, रास्ते में मैं थक गई तो यहाँ पे बैठ के रेस्ट करने लगे थोड़ा। ये तो मेरे सरप्राइज हो गया, घरों बैठे मिल गया सब कुछ। चलो, पानी दो मुझे। ला उस्ताद, मुझे दे। उस्ताद, मैं दे रहा चाची को तो पानी, तुम बात कर लो, आप बात करो। अच्छा, ले। मैं दे आऊं पानी तो। भाभी, मैं दे रहा पानी तो। ओहो, ओहो, ओहो। मैं नहीं जाता भाई पानी लेके। और चाची न्यू बूझेगी नैना कहाँ? और नैना तो वहाँ अर्जुन तै मिल रही। ना भाई, मैं तो जाता नहीं बिल्कुल भी, मैं तो यहीं खड़ा। अच्छा, तो ये सारे खेत तुम्हारे हैं? हाँ, ये सारे खेत म्हारे हैं, जितने भी हैं। और म्हारे के तो हम दोनों के होने वाले हैं, बजा। पता नहीं कहाँ रह गई इतनी देर से, हद होगी भाई बिल्कुल। और नैना भी आ ली। देखे नहीं आया पानी। तेरी बुआ मार के गेर देगी मुझे, तू ले जा भाभी। जा यहाँ से, ले जाऊंगी मैं खुद। लो बुआ पानी। कहाँ रह गई इतनी देर से? बुआ, ये वाला ट्यूबवेल चल नहीं रहा था, बहुत दूर से लेके आना पड़ा। लो, ठंडा है। अरे माँ, तू भी सारा दिन काम में लगी रहे। अरे तू कोई काम वाली रख ले। काम वाली रखूंगी, तेरा बापू छाती पे चढ़ जाएगा। नू कहेगा, तेरे पैसे कहाँ से देंगे हम? अरे वो भी बिल्कुल कंजूस हो रहा, इतने रुपए लेके कहाँ जाएगा वो? अपनी छाती पे धर के ले जाएगा। अरे रुपए भी आ जाएंगे, शरीर है तो सब कुछ है। तेरा बापू ना समझता इस बात को। अरे समझ रहा, तुम तो खामखा नहीं करो जाओ। के बात है, आज तो घणी लाड़ आ रहा। अरे मैं नू कहूँ, तू भी सारा दिन काम में लगी रहे और मैं भी कुछ करता नहीं, मान लिया। अरे कुछ ऐसा काम कर जो मेरे पे जिम्मेदारी आवे। हाय हाय, नू तो बता दे कौन है वा। अरे नहीं माँ, तू तो खामखा की बात कर रही। बात बता दे। अरे माँ, के बात बताऊं? अरे मैं तो नू कहूँ था माँ, पिताजी को कह के कोई काम वाली राख ले। अरे सारा काम हम दोनों को करना पड़े। नहीं नहीं, या बात नहीं है, बात तो कुछ और है। चल जिब तू कह ही रही माँ, वो है नैना, उसकी भतीजी शेर सिंह की। शेर सिंह की? हाँ, वो शेर सिंह की भतीजी। अरे लाला, उसे तू भूल जा। क्यों? घणे दिनों से दुश्मनी चलती आ रही। वे तो दुनिया में सबसे बड़े दुश्मन मानने हमें, और तू प्यार भी उसतै कर बैठा। आय हाय, इतने दिनों तै दुश्मनी चलती आ रही, उसे तू भूल जा। नहीं माँ, देख नू ना कहवे, मैं उससे बहुत प्यार करूँ और वो भी मेरे से प्यार करे। तू टेंशन ना ले, करूंगी तेरे पिताजी से बात, ठीक है? ठीक है। अजी लो, दूध पी लो। अच्छा। अजी, मैं कई दिन से आपको कुछ कहना चाह रही थी, आप बुरा तो नहीं मानोगे? नहीं, बात को। अजी, मेरे से अब घर का काम होता ना, मेरे पैरों में भी दर्द रहने लगा। घर के काम में हाथ बटा देगी और मेरी सेवा भी कर देगी। वा बात तो ठीक है, पर जो तेरा कमरा है, वो तेरा ही रहेगा। और देखे, घर की चौधरण तू ही रहेगी। अजी, चौधरण तो मैं ही रहूंगी, पर अर्जुन को और बहू को भी जिम्मेदारी दे दियो। अर्जुन भी सारा घूमता फिरे है, वो भी अपनी जिम्मेदारी समझेगा। तो अर्जुन की शादी की बात कर रही थी के तू? और? मैं राजी हो रहा था, तू मेरी शादी की बात कर रही। रस्सी जलगी, पर बल ना गए। अजी, मैं शेर सिंह के साले की लड़की की बात कर रही, नैना की। शेर सिंह? पागल होगी के तू? तुझे पता भी है के कह रही तू? शेर सिंह कदी अपने नैना का हाथ म्हारे अर्जुन के हाथ में नहीं दे सकता। आपको पता है, नैना और अर्जुन एक दूसरे से प्यार करते हैं। आप है ना, बच्ची खुशी के कारण ना, आप चाहे शेर सिंह की खुशामद कर लो। ठीक है, मैं तेरी खातर शेर सिंह तै बात जरूर करूं। अंकल जी, नमस्ते। ये बताओ बेटा, तुम्हारे फुप्पा जी कहाँ हैं? फूफा जी तो ऊपर हैं। ठीक है बेटा, बस। चौधरी साहब, हो क्या? चौधरी शेर सिंह, नमस्कार। नैना। आज कौन सी मजबूरी तुझे मेरे दरवाजे पे लेकर आई, पदम सिंह? हाँ शेर सिंह, मुझे मेरी मजबूरी तेरे द्वार पे लेकर आई। मैं अपने बेटे अर्जुन के लिए नैना बिटिया का हाथ मांगण आया। तुझे पता भी क्या बोल रहा तू? हाँ शेर सिंह, मैं पूरे होश हवास में बोल रहा हूँ। तेरे बेटे के लिए? तो सुन, जिसके लिए तू रिश्ता लेकर आया, उसके बारे में जानकारी है? उसमें खूबियां कितनी हैं? किसी दुकानदार का सामान वो ना छोड़े, ठेली वाले पे फल वो ना छोड़े, आइसक्रीम वाले के पैसे वो ना दे। पूरे गुआंढ में बदनाम और बेवड़ा होर। ऐसे आदमी का रिश्ता लेकर आया तू मेरे दरवाजे पे, शर्म नहीं आई? नहीं शेर सिंह, मेरा बेटा लाड प्यार में थोड़ी नादानी जरूर कर जा, ना तो वो किसी का सामान उठाता और ना वो किसी गैल झगड़ा करता। रही बात दारू की, हाथ भी नहीं लगाता कदी दारू का। तुझे पता नहीं मैं अपने बेटे तै कितना प्यार करूं। तो पूरे गांव में जाके पूछ, तेरे लड़के में क्या क्या खूबियां हैं। शेर सिंह, मेरे बेटे के अंदर कोई कमी नहीं, वो तो लाखों में एक है। तू अपनी दुश्मनी का बदला इन बच्चों की जिंदगी तै ना ले। वो नैना से बहुत प्यार करे। पदम सिंह, नैना का नाम अपनी जबान पर मत ले, रिश्ते की तो बहुत दूर की बात है। शेर सिंह, या जोड़ी तो ऊपर वाले ने बना के भेज रखी। यो रिश्ता तो होकर रहेगा, इसे ना तू रोक सकता और ना मैं रोक सकता। याद रखना मेरी बात। क्या इस घर ते इज्जत ते जाना पसंद नहीं तुझे? बेइज्जती करवा के ही जागा। एक बार फिर सोच ले शेर सिंह, इन दोनों बच्चों की जिंदगी का सवाल है। तुम्हारी और मेरी जिद में इन बच्चों की जिंदगी खराब ना हो जा, इसलिए मैं तेरे द्वार आया और रिश्ता मांगने आया, अपने आप को झुका कर लाया। हैसियत की तो बात छोड़, कौन किसके आगे। मेरे जीते जी ये रिश्ता होगा नहीं, और रास्ता उधर है। आ गए आप, आप बैठो, मैं आपके लिए पानी ला रही हूँ। जी लो पानी। नैना के फूफा ने क्या कहा? या मैं तुझे पहले ही कहूं था, उस आदमी के भीतर इतनी नफरत भरी हुई है, उसने मेरे साथ ढंग तै बात भी नहीं करी, ऊपर तै मेरी बेइज्जती और कर दी। बेइज्जती कर दी? ऐसा क्या कहा? उसने कहा, मैं मर जाऊंगा, अपनी नैना की शादी तेरे घर में कदी नहीं करने। उस बेइज्जती का जवाब तो मैं उसे वहीं दे आता, अगर नैना और अर्जुन का ख्याल ना होता, इसलिए सब सहन कर गया। उसकी ये मजाल, उसने थारी बेइज्जती करी। कोई थारी बेइज्जती करे, मैं बर्दाश्त नहीं करने का बिल्कुल भी। मैं उसे जिंदा नहीं छोड़ने का। बो लाट साहब, यहीं रुक जा। छोटी छोटी बातों को बढ़ा नहीं करते। बात झगड़े की होती तो मैं वहीं निपटा के आता। बात वा नहीं है पिताजी, पर कोई थारी बेइज्जती करे, मैं बिल्कुल भी बर्दाश्त नहीं करने का। वो बात तेरी ठीक है, पर शांत हो जा। अगर नैना तेरी किस्मत में होगी, ना मैं रोक सकता और ना वो शेर सिंह। अरे तू हट जा झिंगे। उस्ताद मान जा, मान जा उस्ताद, मान जा। अरे तू हट जा पीछे। अरे तू हट जा। समझा करे उस्ताद, भाभी है। आज मैं देख लूंगा शेर सिंह को। नाम का ही शेर सिंह बने, लुगाइयों पर बच्चों पर अंग दिखावे, हाँ। कोई देख लेगा। कहाँ है शेर सिंह? आराम से बात करो, फूफा जी अंदर ही बैठे हैं। बाहर काढ उसे। आराम से बात करो, अंदर ही बैठे हैं। अरे कहीं नहीं, शेर सिंह नाम धरने तै कोना शेर सिंह हो जा। कहाँ है वो चूहा? तुम आज दारू पी के आए हो? हाँ, पी गया। तुम्हें मेरी कसम है, प्लीज यहाँ से चले जाओ। चल उस्ताद। नहीं। आज तो हमने दारू पी रखी उस्ताद, आज मैं शेर सिंह को भी देखूंगा। राजू, ले जा इसे यहाँ से। कह दे उसे, शेर सिंह नाम धरने तै शेर सिंह हो जा कोई। यार, हमारी शादी कब होगी? अरे होगी, तू दुखी ना हो रे बिल्कुल भी। अगर हमारी शादी ना हुई तो मैं यहाँ से कूद के अपनी जान दे दूंगी। अरे नहीं यार, जान देवे तेरे दुश्मन। तू मेरा प्यार है और अपने प्यार के लिए मैं कुछ भी कर सकूं। अरे हमारी शादी होगी, सारे काम होंगे, तू ऐसी मरने की बात क्यों कर रही? पक्का? पक्का। नैना के कर रही आशिक? ओहो, अर्जुन भी है। कुछ ना कुछ दाल में काला। शेर सिंह को पता मजा आ गया। मनोज। जी बाबूजी। अरे मुंह साफ कर रहा ट्रैक्टर? बाबूजी, ट्रैक्टर ही कर रहा। आज चाचा को बताया कर अम्मा, अर्जुन बहुत नैना के साथ चुम्मा लड़ा रहा। चाचा राम राम। राम राम। और ठीक हो? हाँ, बढ़िया। घणे दिनों तै मैं तम्हें कुछ बताना चाहूँ। हाँ, बता। तम मुझे कुछ कहो तो नहीं? नहीं, कुछ क्यों कहेंगे तुझे? अर्जुन नहीं है, अर्जुन। और वो थारी नैना, जो थारा हरी नैना। अच्छा। अर्जुन और नैना की दोनों की चू चू। चू चू? क्या मतलब? मुझे पता था तम समझने के नहीं। दोनों का दोनों मिले हैं। उरा। हाँ चाचा। हाँ। भाग। भलाई का तो जमाना ही नहीं है। नैना। तुम मरवाओगे क्या? तुम इस वक्त यहाँ क्यों आए? किसी ने देखा तो नहीं? अरे मुझे किसी ने नहीं देखा। पागल वागल हो क्या? ये किस टाइम आए हो? देखा तो नहीं किसी ने? अरे मुझे किसी ने नहीं देखा। बैठो। तुम्हें पता है ना, घर वाले मेरे साथ जबरदस्ती कर रहे हैं और चाहे कुछ हो जाए, ये हम दोनों को मिलने नहीं देंगे। अरे ऐसा कुछ नहीं होने का, मैं अपने घर वालों को समझा लूंगा। लेकिन मेरे घर वाले नहीं मानेंगे। तो ठीक है यार, फिर मैं तो चलूँ बस, और के। आप बैठ जाओ यार। नैना, क्या हो गया? 2 दिन से उल्टी क्यों लग रही है? हाँ? क्या बात हुई है? बात क्या हुई है? सही सही बता, वरना मेरे से बुरा कोई नहीं होने का नैना। किसका पाप अपनी कोख में ले रही है? वो अर्जुन। अर्जुन? वो पदम का लड़का, आवारा इतना। अगर तेरे फूफा को पता चल गया ना, तो वो हमें जान से मार देंगे। माँ, मैं उससे बहुत प्यार करूँ, मैं उसके बिना जी नहीं सकती। यू मैं क्या सुन रहा नैना? ये बात सुनने तै पहले मेरे कान क्यों नहीं फट गए? मेरी परवरिश में कौन सी कमी रह गई थी नैना? फूफा जी, अर्जुन एक बहुत अच्छा लड़का है, आप उससे मिलोगे ना, आपके विचार बदल जाएंगे। आज से तेरी पढ़ाई लिखाई बंद। चल। बुआ। खबरदार, अगर दरवाजा खोल्या तो मेरे तै बुरा कोई नहीं होगा। बता कहाँ तेरा यार, बोल, बोल कहाँ है, बोल। उस्ताद, उस्ताद, उस्ताद! बचा उस्ताद, बचा! पीछे तै वार कर रहा बुजदिल। शेर सिंह, तेरे हर वार का जवाब दे सकूं मैं, पर मैं चुप इसलिए हूं कि मैं नैना तै प्यार करूं। और दूसरी बात या शेर सिंह, मैं तुझे अपने बाप समान मानूं, उसका लिहाज कर रहा मैं। अर्जुन! शेर सिंह, तेरी हिम्मत कैसे हुई मेरे बेटे के ऊपर हाथ उठाने की? इसकी हरकत ही ऐसी थी कि इसे खत्म कर दिया जा। ऐसे घर का नाश हो जाएगा, समझते क्यों नहीं तुम बात को? ले जा इसे, नहीं अगला परिचय इसका मौत से करवा दूंगा। अजी, दोनों घरों का नाश हो जाएगा। भाई साहब, आप जाओ, चलो आप। शेर सिंह, नैना मेरा प्यार है, मेरा प्यार, और अपने प्यार के लिए मैं कुछ भी कर सकूं, कुछ भी। ले जा पदम सिंह इसे। कमलेश, कमलेश! क्या हुआ अर्जुन के? देख, देख इसका क्या हो गया? कुछ नहीं हुआ माँ, मैं बिल्कुल ठीक हूँ। कमलेश, इसतै आज नू पूछ ले, इसने कौन सी गलती करी जो इसे आज वो मारने पे उतर आया? अजी, क्या हुआ अर्जुन के? बताते क्यों नहीं? कुछ नहीं हुआ माँ, मैं बिल्कुल ठीक हूँ। ठीक है, तो इससे बात कर ले, इसे समझा, मैं जाऊं। तू चिंता ना करे, भगवान सब ठीक करेगा। मैं तेरे पिताजी से बात करूंगी। माँ, मैं उसके बिना जी नहीं सकता बिल्कुल भी। बेटा, तू चिंता ना करे, मैं तेरे पिताजी तै अभी बात करूं। अब इस घर की बहू नैना ही बनेगी। अब या जिद है, उसने हमारे सम्मान को ठेस पहुंचाई ना, तेरे पिताजी की इज्जत खराब करी। अब इस घर की बहू नैना बन कर रहेगी, ये तेरी माँ का वादा है। लो जी, पानी पी लो। नैना की बुआ, अगर आज तू बीच में ना आती, उन दोनों बापू बेटां को आज मैं परलोक पहुंचा देता। अजी होता क्या, दोनों घरों का नाश हो जाता। आप तो उन्हें मार देते और जेल में चले जाते फिर। आज के बाद उसका घर तै लिकड़ना बंद, फोन भी बंद। अगर उसने अब की बार घर तै बाहर कदम लिकड़ा तो। फूफा जी, प्लीज, प्लीज मुझे माफ कर दीजिए। आप जैसे कहेंगे मैं वैसे ही करूंगी। मैं किसी से नहीं मिलूंगी, पर प्लीज मेरे साथ ऐसे मत करिए। ठीक है, तो कल मैं शहर जाऊंगा, तुझे अस्पताल में लेके जाऊंगा, तैयार हो जाइए। नैना के फूफा, आप एक बार ठंडे दिमाग से तो सोचो। जब अर्जुन इसे और इसके बच्चे को अपनाने को तैयार है, तो फिर क्यों जिद कर रहे हो आप? मान जाओ ना। कह दिया तो कह दिया, जागी तो जागी। एक दूसरे से दूरी कैसे भला सहेंगे? अगर हम बिछड़ गए तो फिर कैसे हम रहेंगे? के नेटवर्क सब बिजी हो रहा। यार, इसका नंबर बंद क्यों आ रहा आज? के बात होगी? चल, आरती को मिला के देखूं, वा पूछेगी उसतै के बात है। यार, इसका नंबर भी बंद। के कर रही हैं? दोनों ही नंबर बंद आ रहे हैं इनके। या भी नंबर बंद करूं बैठी, वा भी नंबर बंद करूं बैठी। यार, मैं तो बहुत फिक्र हो रही है उसकी। आरती, लाला कहाँ है? अर्जुन, तुझे पता तो है, पिताजी सवेरे सवेरे उधार के चक्कर में चले जा। आरती, नैना 2-3 दिन हो गए कॉलेज नहीं जा रही। यार, उसका फोन ही बंद आ रहा, के बात है? फोन तो उसका बंद आवेगा ही, उसके फूफा ने उसका फोन छीन लिया और उसका कॉलेज भी आना जाना बंद कर दिया। अच्छा। और आज मैं उसके घर गई थी, वो बहुत परेशान लग रही थी। यार, दुखी तो मैं भी हूँ बहुत ज्यादा, बहुत ज्यादा परेशान हूँ यार उसे लेके। यार, तू उसके घर जा, जाके पता कर के बात है, ठीक है? मुझे बता, चाहे फोन कर, चाहे दुकान पे आके बताइए मुझे, ठीक है? ठीक है। अब तुम जल्दी जाओ, कभी पिताजी आ जाएं। ये तो नाश हो लिया म्हारा, ये तो हो लिया नाश। मुझे तो ऐसा लगे जैसे ये पदम का लौंडा खड़ा हो। म्हारा तो हो लिया बिल्कुल नाश भाई। हाँ भाई अर्जुन, तू के लेण आया? लाला जी, मैं न्यू कहूँ था, घर में जिसा मैं अकेला हूँ, परसों रक्षाबंधन है और मेरे भी कोई भाण नहीं है। मैं न्यू सोच रहा था, आरती को अपनी भाण बना लूँ। अरे अर्जुन, नेकी और पूछ पूछ। अरे बेटा, तेरा ही तो घर है। हाँ, चाय पी के जाइए तू, न्यू कैसे जा सके भाई? आरती बेटा, ले, तू लेके जा भाई को और हलवा बढ़िया सा बना के खुआइए और चाय भी पिया दिए। जा बेटा, जा। अर ले, लड्डू भी खुआ दे भाई को। जा, तू डिब्बा ही ले जा, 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 तू भीतर जा। बता भाई, ये पदम का लौंडा अर्जुन, ये तो हीरा है, हीरा। चाची नमस्ते। नमस्ते बेटा। चाची, नैना कहाँ है? बेटा, कमरे में ही होगी वो। ठीक है चाची, मैं देखती। ठीक है। आजा आरती, मैं तेरे बारे में सोच रही थी। अच्छा, तू मुझे एक बात बता, आजकल कॉलेज क्यों नहीं आ रही? और तेरा फोन भी बंद आ रहा, फोन भी नहीं लग रहा तेरा। अर्जुन के बारे में घर वालों को पता चल गया और तब से उन्होंने मेरा फोन छीन लिया और घर से आना जाना भी बंद कर दिया। तू मेरा एक काम करेगी? हाँ, हाँ, बोल। ये जो सारी सिचुएशन है, तू अर्जुन को जाके बता देना। हाँ, ठीक है, मैं बता दूंगी। और यार, ये लोग ना मेरा अबॉर्शन कराने के लिए बोल रहे हैं, ये भी बता देना प्लीज। ठीक है। किसका फोन है? ओहो, आरती। हेलो। हाँ आरती। हाँ अर्जुन, मैं तुम्हें ये कह रही थी, मैं आज नैना के घर गई थी। अच्छा। हाँ, उसका रो रो के बहुत बुरा हाल है। यार, बुरा हाल तो मेरा भी है। तुझे पता, मैं उससे बहुत ज्यादा प्यार करूँ। उसके फूफा उसे कल हॉस्पिटल ले जाने की कह रहे थे। कल को? हाँ। इस शेर सिंह का भी टेम ही खराब है, दिखे बिल्कुल। ठीक है, मैंने तो इसीलिए फोन करा था। इस आज मैं मिटा के रहूंगा। ठीक है। आज तो यू रहेगा या आज मैं रहूंगा। इसकी तो जात का, आज शेर सिंह रहेगा या मैं रहूंगा। अरे रुक जा। कहाँ जा बेटे तू? कहाँ जा? बात है? वो शेर सिंह, उसका ऑपरेशन करवाणा जा रहा नैना का। मैं बिल्कुल बर्दाश्त नहीं करने का इस चीज को, चाहे अब कुछ भी हो जाओ। तू टेंशन ना ले, हम तेरे साथ हैंगे। घबरा रहा खामखा। मेरी बात सुन, हम हैं, तू इंगे बैठ, हम बात करेंगे शेर सिंह ते। शेर सिंह ते बात करने की जरूरत नहीं है, ये तो फैसला होगा। अरे फैसला भी हम करेंगे, हम चलेंगे, तेरी माँ को लेके आऊंगा वहाँ मैं। तुम एक काम करो, तुम प्रधान को लेकर चलो, हम अर्जुन साथ म्हारे, ठीक है? हम करेंगे फैसला। ठीक है। घबरा रहा खामखा, मैं तो बताता नहीं, इसे घैस को लेकर चल दे। चल, इंगा। चल दिया सर लेके। नहीं, साथ ही चलेंगे। अजी गन्ने का पेमेंट 15 दिन का या प्रधान जी। भाई, फजीता कर रख्या इन मिल वालों ने तो। अजी उसका तो कुछ होना चाहिए ना। मिलेंगे डीएम से, इस बारे में कोई ऐसी खास बात नहीं। चल भाई प्रधान जी, खड़ा होइए एक बार तावला। ये बात होगी। अरे बात तो ठीक है, शेर सिंह के घर लो जाना एक बार। अच्छा भाई, आऊं मैं भी। आओ प्रधान जी, आओ बैठो। अरे होक्का तो छोड़ शेर सिंह, पहले यो बता, तेरे और पदम सिंह के बीच में क्या चल रहा है यो? प्रधान जी, म्हारे पड़बाबा और शेर सिंह के पड़बाबा दोनों में दांत काटी रोटी रही, तो इस घर में रोटी खाई, उसमें पानी पिया। म्हारा शेर सिंह का भी बचपन तै जवान ले लो, यूं ही चलता रहा। एक दूसरे के दुख सुख में खड़े रहे थे साथ साथ। के जाने शेर सिंह किस गलतफहमी का शिकार हुआ, म्हारा इतना विरोधी हो गया यू, म्हारी शकल देखना पसंद नहीं करता। भाई, इन बच्चों से जो गलती हुई, उसे स्वीकार करण आए। शेर सिंह के बाहर इन बच्चों ने जो गलती करी, उसकी जिम्मेदारी हम लेंगे थारे सामने। रिश्ता मांगने के लिए आए इसके साले की लड़की का, जो उस लड़की के माँ बाप नहीं है, वो अनाथ है, उसे अपने घर की बहू बनाने के लिए। प्रधान जी, यूं मुझे पसंद नहीं, और इसमें इतनी हरकत है, 100 बार सांप कैंचली उतारे, फिर भी सांप ही रहता है। इसकी इतनी ज्यादा हरकत है। भाई शेर सिंह, मान लिया इसके लौंडे ने, पदम सिंह के ने गलती करी, लेकिन फिर भी ये अपनी गलती मान के तेरे बार आगे रिश्ता मांगण आ लिए। और क्या चाहवे तू? इस बात को नेड़ी कर ले। प्रधान जी, शेर सिंह जितनी गलती इसने करी, उतनी ही भागीदार नैना है। पर हम वो सब कुछ भूल के तेरे बाहर नैना का रिश्ता मांगण आए, उसे अपने घर की बहू बनाने के लिए आए। प्रधान जी, मेरे तै गलती हुई बहुत ज्यादा, मैं मानूं इस बात को। मैं नैना तै बहुत ज्यादा प्यार करूं और नैना भी मेरे तै बहुत ज्यादा प्यार करे। हम दोनों एक दूसरे के बिना रह नहीं सकते बिल्कुल भी। भाई शेर सिंह, मुझे तो यो पता, रंजिश से रंजिश बढ़ा करे, प्यार से प्यार बढ़ा करे। एक बार उस लड़की से भी पूछ ले, उसके मन में क्या है, क्या नहीं। ए नैना, बेटे नैना। हाँ बेटे नैना, तेरा अर्जुन के बारे में क्या विचार है? फूफा जी, मैं भी अर्जुन से बहुत प्यार करती हूँ। अगर मेरी शादी अर्जुन से नहीं हुई तो मैं भी मर जाऊंगी। शेर सिंह, आपस का भेदभाव भुला के दोनों गले मिलो। इस दुश्मनी को खत्म कर दो। इन जागतों के बारे में सोचो बस। अजी मान जाओ ना आप, इन बच्चों की खुशी के लिए हाँ कर दो ना। ठीक है प्रधान जी, जैसा आपको ठीक लगे। भाई, इस तरह नहीं शेर सिंह, दोनों भाई खड़े होकर गले मिलो। पदम सिंह, खड़ा हो तू भी। दोनों जो है गले मिलो। कुछ हमें भी कर लेण दे काम। आजा बेटे, आजा अर्जुन तू भी। भाई, भगवान जोड़ी बनावे थारी दोनों की, और आपस में सही रहियो। फैसला हो गया और सब गले मिल लिए। अर मेरा क्या होगा? अर मेरा क्या होगा प्रधान जी? अर म्हारा भी कुछ करवा दो प्रधान जी। इब तेरे क्या हो गया? मेरा भी करो कुछ जुगाड़। तेरा जुगाड़ मैं करूंगी। ओ मजे आ गए बेटे, मुझे भी मिलेगी बन्नो, मजे आ गए। जीना तेरे लिए, जीना तेरे लिए, ओ। जीना तेरे लिए, जीना तेरे लिए। सांसों का आना, सांसों का जाना तेरे लिए है, दिल मेरी जाना दीवाना तेरे लिए।